नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं दविंदर सिंह ते मेरे सैह्योगी शम्मी दमीर होर। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। थुआढ़ा स्वागत बी कीता ते कन्नै गै हून किश खट्टियां मिट्ठियां गल्लां बी इं'दे कन्नै करने आं। ते विशे केह् ऐ अज्ज खट्टियां मिट्ठियां गल्लां दा, ओह् इं'दे थमां गै जानने आं। अज्ज कोई असेंगी एह् बड्डी गल्ल लगे न सनान। शम्मी जी। दविंदर जी, सभनें तो पैह्ले thank U तुं'दा, और साढ़े दर्शक जेह्ड़े इस वक्त असेंगी दिक्खा दे न लाइव, सारें गी जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। फ्ही इक बारी अज्ज दा जेह्ड़ा विशे ऐ, ओह् बड़ा गै असेंगी ना अपने आप गी इ'यां गुमान जेहा होआ दा, जिसी अस घमंड आखने आं, गरूर आखने आं, बड़ा इ'यां अंदरों ना फीलिंग होआ दी प्राउड आह्ली, कि साढ़े देशा दे प्रधानमंत्री होर अज्ज बाली च, यानी कि इंडोनेशिया च, उत्थै प्रचार करा दे न अपने देसा दा। ते बड़ा इ'यां प्राउड मोमेंट लगदा ऐ कि दिक्खो, साढ़े देश दी जेह्ड़ी बागडोर ऐ, इक नेह् शख्स दे हत्थै च ऐ, जेह्ड़ा साढ़े देश दी संस्कृति गी दुनिया दे हर खेतर च पजा'रदा ऐ। इंडोनेशिया दी गल्ल करचै, दविंदर जी, तुसें पता कि इंडोनेशिया दुनिया दा इक छोटा जेहा बेशक्क देश ऐ, पर उत्थै दी संस्कृति, उत्थै दी जेह्ड़ा रौह्न बसेरा ऐ, ओह् बड़ा गै इ'यां रिच ऐ। रिच इस लेई ऐ कि ओह् इंडोनेशिया दिक्खेआ जाए ते जेह्ड़े उत्थै ना, जिसी अस आखने आं अल्पसंख्यक, ओह् जैदातर जेह्ड़े उत्थै मुस्लिम समुदाय ऐ। पर तां बी ओह् बहुसंख्यक होई गे उत्थै। बहुसंख्यक। इत्थै जेह्ड़े अल्पसंख्यक न। बिल्कुल। ओह् बहुसंख्यक जेह्ड़े न, ओह् उत्थै इंडोनेशिया च उं'दी जेह्ड़ी संस्कृति ऐ ना, ओह् सनातन कन्नै उ'नें जोड़ियै रक्खी दी ऐ। उं'दे नांऽ, उं'दे जेह्ड़े उत्थै दियां कारक शैली ऐ जेह्ड़ी, ओह् सारी जेह्ड़ी ऐ ना, साढ़े प्राचीन जेह्ड़ा साढ़ा सनातन ऐ, ओह्दे कन्नै मिलदा ऐ। होर खास तौर ते तुसें इक बड़ी बड्डी गल्ल सनाचै कि दुनिया च सभनें थमां शैल ते कंटिन्यू अगर जेकर कुदरै रामलीला होंदी ऐ ना, ओह् इंडोनेशिया च होंदी ऐ। साढ़े हिंदुस्तान च, यूपी च बी जेल्लै अयोध्या दे दिवाली दे किश दिन पैह्ले दिवाली उत्सव शुरू होई जंदा ते उत्थै बी उत्थै दी टीमां आई दी होंदियां ते बड़ी अच्छी रंगारंग रामलीला पेश करदे न। होर बड़े अच्छे, होर उ'नें अपनी संस्कृति ना, अपने नांऽ, इवन इत्थै तक कि उ'नें पैसें उप्पर बी साढ़ी जेह्ड़ी परानी सभ्यता, जेह्ड़ी संस्कृति ऐ, उसी बरकरार रक्खे दा ऐ। बिल्कुल, जेह्ड़ा बरकरार रक्खे दा ऐ। ते अज्ज प्रधानमंत्री होर जेह्ड़े उत्थै गे न, बाली च जेह्ड़े गे न, ते अपना उत्थै संबोधन बी दित्ता। जिसलै प्रधानमंत्री होरें उत्थै संबोधन शुरू कीता, तां ताड़ियां गै ताड़ियां जेह्ड़ियां बज्जना उत्थै शुरू होई गेइयां ते भारत माता दे जैकारे बी उत्थै जेह्ड़े गूंजा करदे हे। दविंदर जी, इक होर तुसेंगी में गल्ल सनां कि दिक्खो, किन्ना मतलब कि प्राउड मोमेंट होंदा ऐ, साढ़े देश दे प्रधानमंत्री होर बाह्र जाइयै ना, हून साढ़ी जेह्ड़ी ऐ ना अपनी राश्ट्र भाशा, जिसी अस हिंदी आखने आं, ओह्दा बी प्रचार बड़े गै शैल तरीके कन्नै करदे न। दिक्खो, ओह् एह् निं ऐ कि उ'नें अंग्रेजी निं आंदी ऐ, अंग्रेजी कन्नै जित्थै अंग्रेजी बोलनी, उत्थै अंग्रेजी बी बोली लैंदे न, पर उ'नें अपनी जेह्ड़ी हिंदी ऐ, संस्कृति ऐ ना, उसी होर बढ़ावा देआ 'रदे न। ते उत्थै दिक्खो जाइयै उ'नें हिंदी च गै प्रचार कीता, हिंदी च गै भाशन दित्ता। होर उत्थै दे जेह्ड़े मूवमेंट हे ना लोकें दे, बड़े इ'यां दिक्खने गी लब्भा दे कि ओह् लग्गा दा गै निं ऐ कि बाली। में थोह्ड़ा जेहा क्लियर करी देआं कि बाली जेह्ड़ा शब्द ऐ, एह् कुत्थुआं आया। थोह्ड़ा जेहा में अपने दर्शकें गी शेयर करना, जेकर दविंदर जी, तुस ऑपरेशन डोगरी शब्दें दा बी करा दे। हां, नेईं, नेईं, दविंदर जी, जेकर तुस इजाजत दो ते अस बाली शब्द कुत्थुआं आया जेह्ड़ा अस, कि एह् बाली शब्द न जेह्ड़ा, एह् बाली सुग्रीव, दो भ्राऽ ते हनुमान, जेह्ड़े रामायण गी, मिगी निं लगदा कोई साढ़े हिंदुस्तान च कुसै बी धर्म दा की निं होए, जेह्ड़ा कोई रामायण कन्नै वाकफ निं होग ते रामायण दे किरदारें कन्नै बी वाकफ निं होग, एह् होई निं सकदा। ओह्दे च गै किरदार हे हनुमान होर, बाली होर, सुग्रीव होर, अंगद होर। एह् इं'दे नांऽ उप्पर, जि'यां लाहौर ऐ पाकिस्तान च, ओह् लव they नांऽ उप्पर पेदा ऐ, ते कराची जेह्ड़ा ऐ, ओह् कुश दे नांऽ उप्पर पेदा ऐ। इ'यां गै जेह्ड़ा बाली ऐ ना, ओह् बाली दा शैह्र हा। ते इत्थुआं पता लगदा कि साढ़े जेह्ड़ा हिंदुस्तान दी जेह्ड़ी संस्कृति, साढ़ा हिंदुस्तान कुत्थै तक छाए दा हा। ते अगर प्रधानमंत्री हुंदे संबोधन दी गल्ल करचै, तां संबोधन उ'नें ताड़ियें कन्नै जि'यां शुरू कीता अपना संबोधन, तां शुरू होएआ, ताड़ियां बी जि'यां शुरू होइयां। एह्दे कन्नै गै ते जे भारत तरक्की करा करदा ऐ, ओह्दी जानकारी बी उत्थै उ'नें जेह्ड़ी सांझा कीती ऐ। उ'नें गलाया कि भारत जेह्ड़ा अर्थव्यवस्था ओह्दी जेह्ड़ी बड़ी तेजी कन्नै जेह्ड़ी अग्गें बधा करदी ऐ ते देश हून प्रगति दे जेह्ड़े रस्ते उप्पर ऐ, अग्गें बधा करदा ऐ। पर दविंदर जी, जित्थूं तक गल्ल करचै, केई ओह् शरारती तत्व, शरारती कंट्रियां एह् नेईं चांह्दियां कि साढ़ा हिंदुस्तान अव्वल नंबर, यानी कि पैह्ले नंबर उप्पर आए। एह्दे खलाफ बी केई षड्यंत्र करदे न। कदें साढ़े हिंदुस्तान गी आपस च साढ़े, दिक्खो, संस्कृति जेह्ड़ी दिक्खी जाए ना, साढ़े हिंदुस्तान दी जेह्ड़ी, ओह् इक गुलदस्ता ऐ, जित्थै सारे मजहब इ'यां हिंदू, मुस्लम, सिक्ख, ईसाई, फारसी, जैनी, हर तरह दे इ'यां इक होई गे। पर किश लोकें गी ना, बाह्रले मुल्खें दे लोकें गी ना, एह् बर्दाश्त निं होंदा। ओह् बड़े बड़े षड्यंत्र करदे कि हिंदुस्तान तरक्की की करा दा। जि'यां तुसें गल्ल कीती कि साढ़े प्रधानमंत्री होरें बाह्र जाइयै गलाया कि तरक्की बड़ी साढ़े देश दी जेह्ड़ी इसलै अर्थव्यवस्था ऐ, ओह् दुनिया में पंजमें नंबर उप्पर ऐ इस वक्त। ते जि'यां हून गल्लां सुनने गी आवा दियां कि ओह् जल्दी गै त्रिये नंबर उप्पर होआ 'रदी ऐ अर्थव्यवस्था। पर एह् किश लोकें गी, बगाने दे बगाने किश अपने गी बी ढिड्ड दर्द होआ दी ऐ कि की नेहा होआ दा ऐ। एह् दिक्खो, एह् किश पाने आस्तै किश खोना पौंदा ऐ। गलांदे न, दोआई कौड़ी होंदी ऐ ते ठीक उ'ऐ करदी ऐ कि किश उ'नें फैसले नेह् लैने पौंदे न साढ़ियां सरकारें, जेह्दे आस्तै साढ़ी अर्थव्यवस्था, जि'यां तुस दिक्खो, साढ़े पड़ोसी, साढ़े गुआंढी, श्रीलंका होई गेआ, नेपाल होई गेआ, पाकिस्तान होई गेआ, बंगलादेश होई गेआ, उत्थै केह् हालत ऐ, उत्थै दी केह् अर्थव्यवस्था ऐ इसलै? असें एह् निं ऐ कि अस उं'दे कन्नै मकाबला, अस ते अमरीका, अफ्रीका ते जर्मनी कन्नै मकाबला करने आं, ऐसी गल्ल निं ऐ। एह् साढ़े निक्के निक्के भ्राऽ न। पर जेकर अस दिक्खो, ओह् बी ते अजाद साढ़े कन्नै गै होए हे, पर उं'दी हालत दिक्खो कि, क्योंकि ओह् गलांदे ना कि उत्थै अपना अपना राज ऐ, इत्थै लोकतंत्र राज ऐ, सारें दा सांझा, हर बंदा आखी सकदा मेरा हिंदुस्तान ऐ। पर पाकिस्तान च जां बंगलादेश बिच ओह् इक्को खास कम्युनिटी दे लोक आखी सकदे न कि साढ़ा देश ऐ, दूएं गी उत्थै जीने दा इन्ना हक्क निं ऐ जिन्ना हक्क हिंदुस्तान दी इस संस्कृति, हिंदुस्तान दे इस देश बिच, हिंदुस्तान दे इस राष्ट्र बिच ऐ। सारे लोकें गी जीने दा पूरा हक्क ऐ। जि'यां कुसै दा बी कोई एह् निं ऐ कि मेरा, मेरा निं ऐ, साढ़ा ऐ। बिल्कुल। ते अपने संबोधन च प्रधानमंत्री होरें जि'यां एह् बी गलाया, उ'नें केई प्राचीन गल्लां बी उत्थें जेह्ड़ियां दस्सियां, महर्षि जेह्ड़े होए न, उं'दे बारे च बी जेह्ड़ी जानकारी दित्ती कि उ'नें इत्थें तपस्या कीती, कि'यां महर्षि होए, पूरी जानकारी जेह्ड़ी उ'नें सांझा कीती ऐ। केइयें गी अजें पता निं होना जे ओह् जेह्ड़ा जित्थें गेदे न ओह् बल च, कि ओह् बी जेह्ड़ा धार्मिक इक जेह्ड़ा बड़ा बड्डा बड़ा स्थल ऐ। और ओह् इक ना टूरिज्म दे स्हाब कन्नै, टूरिज्म दे स्हाब कन्नै। दविंदर जी, अगर प्राचीन गल्ल करचै, जि'यां उ'नें महर्षि दी गल्ल कीती, ओह् धार्मिक स्थल च। बिल्कुल, बिल्कुल, ओह् धार्मिक स्थल दिक्खने ताईं लोक ना, उत्थै अर्थव्यवस्था जेह्ड़ी ऐ ना, ओह् खास तौर उप्पर उत्थै दी जेह्ड़ियां उ'नें रक्ख रखाव रक्खे दा ना, जेह्ड़ियां प्राचीन धरोहर न जेह्ड़ियां, ओह् लोक दिक्खन जांदे न ते ओह् उत्थै दी सारें थमां बड्डी अर्थव्यवस्था होंदी ओह् ऐ। जि'यां गल्ल करचै, जि'यां साढ़े हिंदुस्तान दी सब थमां बड्डी दिक्खेआ जाए ते अर्थव्यवस्था सनातन ऐ। सनातन इस करियै में आखा दा कि हर म्हीने कोई ना कोई ध्यार, दिन ध्यार बड्डा होंदा गै ऐ। जि'यां हून पिछले दिनें दिवाली ही, हैं, ते दिवाली उप्पर अरबें खरबें रपेऽ दा लैन देन होआ। फिर होली आई जंदी, फिर बसाखी आई जंदी, फिर लोह्ड़ी आई जंदी। हून लोह्ड़ी आनी ऐ, हैं? ते एह् केह् ऐ कि हून बाह्रले मुल्ख बी दिवाली, लोह्ड़ी, बसाखी, ईद, सारा किश मना दे न। ओह् इस करियै की ओह् गलांदे न कि हर साल जेह्ड़ी ऐ ना, ओह् कारोबार चलदा रौंह्दा ते बिजनेसमैन बी खुश रौंह्दे ते पैहा जेह्ड़ा ओह् जिन्ना घुमकग ते उन्ना गै शैल होग। ते शम्मी जी, हून मिगी लगदा कि खट्टियां मिट्ठियां गल्लां च इन्ना गै। कल दा विशे किश होर, ओह्दे उप्पर गल्लबात करगे, थुआढ़े कन्नै जरूर मिलगे। ते हून असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।